पहले बसेता देखो। पैसा चाने, पहले जब ढोलक टीकबू जब तो हम दादरे कहबू। का है अब? पैसा दे दो। काहे के पैसा दे दइए? आखो दिलो तो ले आई नहीं अभी। बस ये तो इतनी लोग तो खाए गए हमने। अब सास ने धर ला भीतर, पहले दौड़ गया भाई। अब कहाँ लो इतनी आखो ते चाने का, हम बोरा भर लिया जी। यार रुको तो। चलो भाई, यार बसेता ले जा। बसेता ले जा। ओए, बसेता ले जा। हम ले जाएंगे। ले जाएंगे। ए, दादरे हैं, दादरे। पुरानी लुगाई के दादरे हैं। ए, कौन सुन रहा होगा नहीं? दादरे। ए, ताला लगो है ते। हैं? ससुर को घर में जी लुगाई ताला लगा के, जाने कहाँ भाग जाती, पवा जाती। उन्हें हाँ, ससुर को जोई नहीं है, अब के कोनो हो रहा है तो उन्हें जोई नहीं लगा था, कोनो घर टेढ़ या है तो ससुर को ताला लगा के तो ना जाइए। का करिए? हाँ, खपड़ा धान दई। अब सही है। को है घरे? आइयो तो ना। जा गई। बाहर आओ तो ना। दादरन को बुला हुआ है। आओ। तो आओने है, हाँ, गाना बजाना होने। आओ, बसेता दे, तब आवी नहीं तो ना यार। बसेता मिले है, एक बार हो गई, देखो गलती, अब दोबारा सोई हुई है, एक बार। हाँ, वे के ना कही गए, सब के देव ना। हाँ, बिल्कुल नहीं, हर बार ना हुई हो। अब की दे तुम्हें बिल्कुल बसेता बैठा के देबी, लेकिन आखो दी भाई भाई के ले आइयो। हाँ। हैं? हाँ, आ जाइयो, हैं, अब आइए। हाँ। हाँ, हाँ, ठीक है ता। कहाँ जा बिछ रही चटाई अटाई, हैं? दादरे होने। दादरे होने, सो मो कौन पता नहीं दादरे होने। ओ का जो तुम लगा फिर दो की दो ही है, ऊ तो की तो मंद बुद्धि है ये। लगते तो नहीं नुआई लगते तो मना सोचो समझो करे। ओए, बोल ना, मम्मी बोल, मम्मी। हे, मम्मी ऐसी मैं 10 ठैया ब्याह होगा तो दसन से मम्मी बोलत पे होगा मैं। मम्मी बोल, मम्मी। वो नहीं पता, कौन से बोलिए, चाहे बोलिए, मैं मताई तो नहीं सु, मम्मी बोल। हे, मताई तो कौन होई ते, लेकिन ब्याह के ला तक का तो फिर चल। बेटा, ऐसा मारो ना, ऐसा मारो कि एक में गाल लाल हो जाने, कान झनझना जाने तुम्हारा। तो ऊ डोकरा में का पसंद आ गो, जोन तो ऊ के ला भग जाई उत्ते दूर से? मोई दिखा रहे थे बड़ी अच्छो नाव नोहारो बे। मोई ऊ डोकरा पूरो पसंद आ गो। और दूसरी बात, मैंने तो बताई थी कि एक तो ऊके दिन कम, दूसरी ऊकी इनकम, ठीक है? सो अब ते बकवास ना कर। यार जी यार, दिन इनकम तो ठीक है, जी दादरे यादरे का तो मोन लगा आपके आए। और इतना जोर है, अपनी बेइज्जती कराउते, अपनी बेइज्जती कराउते, ऊ बूढ़े डोकरा के सामने। तना कम से कम मैं बैठ तू बगल में। और तरीका तू बा यार। ते बैठ तो बगल में, बाबू सोनो, तो अब आपके हाँ, लुक लुक नहीं हमारो करने, ठीक है? जैसे रात के आओ, वैसे ही रहो। और कुछ कर, आधे दादरे होत होत भाग गए ते मोरे, ढोलकिया वाले की वजह से सब बिगड़ गओ तू। और शायद कल के दिन हमें मर गई, अब सब हुआ सो फिर। तुम दो जने लगा जो कहा फिर थे, एकदम दादरे, दादरे। अपने मन से तुमने लगत नहीं, उन लोगों के सामने बेइज्जती कराउत, अपनी खुद कराउत है। उ डोकरा की तो होत ही काई, बिल्कुल मंदी बुद्धि होई तुम उनके क्या है। दादरे ना तो हो भाई, मैं भगा दूंगा लोगों ना, ठीक है? ओए। हो गई दादरे याद रहते। ओ हीरो, अगर लुगाई भग गई ना बेटा, तो हम तुम्हें दुनिया से भगा देब, ये तो ध्यान रखियो। हम ना, बस ढोलक फोलक सब फो दें, और तुम ज्यादा लोग फो, कहीं हम तुम्हें फो दें। डोकरा की तो हमें नहीं है चिंता इंता। इतना याद रखियो बेटा, अगर एक भी लुगाई भग गई ना, तो ढोलकिया फूटे चाहे ना फूटे, लेकिन तुम जरूर फूट जाओ। अरे, तोरो बाप बूढ़ो है, तो मैं का कर लूं? मैं तो नहीं हूँ ना, मोरो ब्याह तो अब ये कई देर भाव ना, तोरे बाप को दो देर होगा, सो मोरी का गलती है? ए, ओ है घरे? बाहर आइयो। जा गई? हाँ। बाहर आओ तो ना। दादरन के बुला हुआ है, हमारे घर दादरे हैं। हमारे नहीं लुगाई हो गई। तूने पिछली बार बुलाओ तो बसेता लोइंदा थे। अरे यार, हमें बसेता तो देखो बांटने थे, लेकिन वे लुगाई खुद तीती दिया खुद ही लेके आई थी। हमने कही, "माँ चलो माँ," और लड़के, अब उता नगरिया वाला भी ऐसा तो यार, का तो हमारी नगरिया फुआ डाल, तो हमने कही, "माँ चलो।" है तो भाग जा, लुगाई वहीं सब हाँ, तो ठीक है, मैं पहुंचा दे भैया। पहुंचा दे, हम बसेता बांट भी अब की दे, ठीक है? हमें भी बांटो कि ना देहो? हाँ, सब, हाँ, तो सब जाए, हेलो, आ जाइयो। ठीक है, पहुंचा दे। ते तो ऊकी बिल्कुल ऐसी पीछे ताई ले, कि जैसे ऊ डोकरा था, मैं 16 साल को ना हुए, कम से कम मोए साइड बोल देता, फायदा में रहती। अब देख कैसे वो दादी जो बैठो मैं तो ले। दादरे तो अब भाई हुन्ने चाहे कछु हो जाए, मैं भी जा बैठी ले, कर लीजिए कछु करने आ जा। मैं देखत कैसे आउते तो वो आते घर में। और मैं भी देखत कि इतने सुबह तो जाती कैसे हैं। नहीं तो देखते हैं, अब आएंगे उनके। को है घरे? आइयो तो ना बाहर, हाँ। आओ, आओ। आ जाओ बाहर, हाँ। जा गई, दादन को बुलाउआ है, तो आवने हैं दादन में, ठीक है? दादन में काय आई भाई, के तुमने बसे ताईं दए ते, लुगाइयाँ सी भगा दई। अरे यार, सब हाँ पतो चल गओ के बसे। भगा दओ तुम। अबकी दे बसे तो बांटबी भैया। आ जाइयो लेकर, हैं? हाँ। आ जाइयो, हैं? अबकी दे ना भगाबी ऐसा ही। हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, आ जाइयो तो, हैं? हाँ, आ जाए। हमें तो जित्ती लुगाई मिली तो उतना ही सही है। हमें का लेन देन, सास को उतना ही, वैसे ही तो परेशान हो गए। अरे सीनू भैया, अरे सीनू भैया, फिर से आओ तनक। अरे सीनू भैया, अब आइयो यार तनक, फिर से परमेश्वर, दिमाग खराब हो गओ हमारो तो दादरन से सा। क्या भाई? का हो गओ? दादरे हैं ना, फिर से। दादन को बुलाउआ है फिर से। ठीक है, अरे हमें यहाँ ने, दादरे आने। भैया, भैया, ता गम खा तो यार, तोई गुस्सा बड़ी बेकार है। अरे हमें नहीं, हमारी ढोलकिया फाड़ डारे में। देख रहे थे कैसी बजा रही थी। अरे हम नहीं आ सकत तुम्हारे भाई पास। सर, वो मोटू लोग आई हैं, हमने सास को आज बुला लो नहीं। हाँ, वो देख, इतनी मोटी थी, उके हाथ भी इतने मोटे मोटे, लगी थी बजावे ढोलकिया, फाड़ डारे हमारी। वो मोटी लोग आई हैं, आज बुलाओ नहीं भैया, लेकिन ढोलकिया लेके चल बोलो आई, नहीं तो मोए मार रात का दादरे अधूरे नहीं छोड़ने आउत दादरे। देखो, हम उतई बैठबी, और हमारी ढोलकिया ना, वो तेज ना बजाता तो हम लेके चल रहे। हाँ, बिल्कुल तेज ना बजे, हम है तो लोगन के हाथन में ऐसा मारबी डंडा जौन है तो लोग आई है। हाँ, तो, हाँ, तो कोई ऐसा ना कहा, भाई, ले आ। कौन है तोई नगाड़िया तेज बजा है, भैया लेकन ते लेके तो चल पन में से ढोलकिया सा। दिमाग ही हो गओ मोरो खराब। ऐसा तेल लगाने, सॉस कोनो हमें, हमने, आओ भाई साहब। देखो, तेज ना बजा, फट जाए, हम बजा। अरे यार, तुम्हें अब ऐसे ही करने का। हाँ, हम बता। सही है, चलो। सही है ना? हाँ, तेज ना बजा, हमारी ना फट जाए। आज। हाँ, चलो। ये तो कहाँ के? कहाँ के? बैठू हूँ मैं कहीं। जा है, देखो ढोलकिया। और तेज नहीं बजने है ना, फट पाए हमारी ढोलकिया, हाँ। अरे यार, तुम तो, जब हम तो ले जवाबदारी, तुम्हारी ढोलकिया तेज ना बजे। हाँ। इतनी नहीं बजना ढोलकिया ओलकिया, हमारा मुंडा बहुत तेज सन को दे भाई। तो बोले ना, तो दिमाग खराब कर रहा हो। जो काट के वही लोग अच्छा। का रे? ते हम मताई है तोरी मताई। ए, मताई में सबसे का फेरा रहे जो बता है। तैयार देख नहीं जाते, ते वो कहाँ। ओए, सुन रे, लुगाई आउत जाउत तो लुगाईन के बीच में ज्यादा हो तो हल्ला ना करिए। तो हम ढोलकिया फाड़ डारी हो, तो मैं फाड़ डारी। ओते का कह, भागना है, ई बगल बैठ। आओ, लिपट जा। हमारा ज्यादा हल्ला ना करिए। हल्ला, हल्ला। हम पिछली, कल भी हम ऐसा ही बैठे थे, हमने दा एक ठज्जा। हाँ, बैठ जा। सुनो, तुम हल्ला नहीं करो यार, ना हमें तुम्हारे जो हल्ला सुनने हैं। सुनो, हाँ। भैया, जा ढोलकिया तुम धरो, हमें आज जाने एक जगह जरूरी काम से। और सुनो। हाँ, तुम भाग जाओ, जाओ। रे, भागवे की ना कहा बे, है ना, नहीं तो फिर ना गए हम। अरे, हाँ, हाँ। अगर दादरी हो ना तो ढोलकिया हमारी फट ना पाए, बिल्कुल ऐसी ऐसी बजे, बिल्कुल स्लो स्लो। भाग जा, भाग जा। हम भाई दादरी लो ना करो अभी। हाँ, बहुत सी तो सही हो तुम। देखो, अब तो ढोलक हमारे हवाले है, तुम जाओ। तुम्हारे हवाले छोड़ के जा रहे हैं हम, ठीक है? भाग जा। का करिए यार, के ना बसेता मिलत ना कछु मिलत, हमें नहीं आने हैं। लोगन दादा अच्छे सुधारने हमें। काला दादरन में चला, दादरन में चला। एक देखा वाला वो चले गए ऐसे ही। अब कहीं दादरे ना मिले, सो का हमें कोनो तो सुधाई तो दे ना ढंग से। बिहागिन लोग आ गई, ले ते मोह ढांक ले, ले। इतना ही पे ढांक रहा, कहा दे अपने हाथ नहीं का बना। ढांक ले, कहीं हाँ। तो आपको बुढ़ापे में मेरो ब्याह का हुआ ना। देख तो लोग दे, आपकी तो बसेता ना देनी, सो हमें अच्छे लोग दे, सुधार हो देने। ब्याह करा की शौक है। ना बसेता मिले ना कछु मिले। मुझे तो बुरा ना करे। यार तो कहाँ ले आने? तो के हमारी लोग इतने कहाँ लोग? तो मुझे सामने देखूंगा छूते। जबे का वाला ते दादरे से जबे बसेता नहीं देते, वो फिर के दादरे करा हैं, बैठ गए बसेता है, सो देत नहीं है। चलो, ना तो वो सरामा सब है, बुढ़ापे में ब्याह है, वो 5 पे बेच जाते हैं, बिल्कुल 5 पे टिक जाते, बनवेसे की जय है। का करने दादरे से मतलब है, अपना तो ऐसी बसेता ले, है बनवेसे। बसेता चाने, अब की तो चार्ज हो जाए, दादरे कराने सो काना बसेता दियो हमें। देखो तो भगवान, ऐसी तो बहू के बताओ, आजकल की के बताओ, मुँह देख, मुँह काढ़े बैठी हो, पांजा पे बैठो है। शर्म लिहाज तो कछु है ही नहीं आजकल की बहुआ ना। धै दई शर्म लिहाज तो एक को दई धै दई बिल्कुल। पांजा पे बैठो, लायक भाई बिल्कुल बोट के हाँ बैठा है संगे पांजा पे। का पता भाई कैसी है, का भाई। जाने? हाँ, तो जीजी तना कहते तो बैठ जाओ, नहीं बहू के यहाँ बैठ जाएगी तना। हाँ, बैठ जाओ, इधर बैठ जाओ। तो गाय बाबा। बिन्नू, बिन्नू, तुम इधर बैठ जाओ, बिन्नू। काय बस भाई भज्जे तो पांजा पे कहाँ बैठो है, हैं? हैं? काय कौन बहू को ले यहाँ जात है? कि नौखी बहू तो मैया मिली जावे। अरे तब ब्याह हम, भाव हमारी लगाई, हम ना बैठिए यार। तो अब मेरे को सब या भाई बैठ ना, बैठ जिंदगी भर तो रहने अब। हम ना कहे, हम बोला दादरा लोगन के लाने, ऐसे के वो जाने, हमारे जेठ से ना इतने अड़मा जात तो करो, सब यही धरा दे बिल्कुल। एक बात कान खोल के सुन लो, अगर आज लोग कहीं भाग गई ना, फिर तुम जान लो, जो गए, आज भी गए ना दादरे, फिर फांसी लगा लेबी भीतर कमरा में, और फिर तुम आबी भूत बन के। ए, हमने कछु बोलो है का अबे? तो मुंह बंद कर लो, मंजा सरक जाओ। लगाई बैठ नहीं पाई ते पहले मुंह चलाउन लगी। मंजा सरक जाओ, तुम काहे नहीं घर बैठी? अरे तो बे अपने हाथ में काहे होल होल लेता ही तो है, तो हम पांजा पे ना बैठ गए। तुम कर लो होल होल, बे ना काहे बे? मुंह ढाक ले और नीचे कोनो की नजर लग जाए। चुप छाए सो घर जा। अब करो गाना बजाना, काहे हाँ बैठ नहीं तुम। तो भागो तो ऐसे जब तो दादरी हुई अभी। ना बसेता देखा रहा कि कहाँ रखे बसेता, बेबी नहीं बसेता जी है। पैसा धरा हूँ मैं 500 एक रुपया। ढोलकिया को ठीक। पैसा बाद में धाबी, पहले बसेता देखो। पैसा चाने पहले जब ढोलक टीकबू जब तो हम दादरे कहबू। कहाँ है अब? पैसा दे दो। काहे के पैसा दे दइए? आखो दिलो तो लिया ही नहीं अभी। बस ये तो इतनी लोग तो धाए हमने। अब सास ने धर ला भी, तब पहले दौड़ गया भाई। अब कहाँ लो इतनी आखो ती चाने का हम बोरा भर लिया जी आखो ती। काहे देख, हो रही बेइज्जती। अब कैसा लगा, हैं? धर ला इतनी से बसेता। और देख, हो रही बेइज्जती, देख, देख। इतने पैसा है, 500 रुपया जब मरी जाओ ना तो। अरे यार, तो मोरे लाने 500 रुपया नहीं खर्च कर सकत हूँ। निकाल, निकाल। दिमाग खराब ना कर, मुंह का पता तो है, तिलो का जे मुंह ला, वो के ऐसे ही फायदा भाग जे हैं अभी। तो मैं इतने लोग लेके आ गओ। मतलब तुम चाहते हो कि मैं भाग जाऊं और हम मर जाएं? हैं? ये तेरा नाम आया है, ते कहाँ दिमाग खराब कर, ये एक एक ठैया बसेता हो जाए सब, हाँ। गाना बजाना तो होन नहीं, जल्दी आदमी पहले हो। ओए, सुन ले, ओए, ते ना रे, ओए, लायका ते ना बीच में होल्ला होल्ला करे, मोल नहीं तो मोई गुस्सा। आ गई तो सब में। आ गए, आ गए, आ जगह दादे ना भाई ना, शायद तोय मारता हो जान से। हाँ, मारा मोए। अब खुद तो दादे कैसे भाई जा, धर ले इतनी से बसेता चार ठैया है। तू खाले ने ते खाली थाते खून। ले आ ना, ले आ, ले आ 500 रुपये की काटिंग कर ले, ले आ, इनको ले आ। हमें लोगों पे मोहल्ला पे भरोसा नहीं है रे, भाग जाती तो नहीं ले आ ससुर के। भाग जाती, तो दे, बस, बस, कर ले दादरी यार, ये तो कछु नहीं तो होती। खाले ने, तो जान लगा थी कि हमारे ससुर के ते तो जाए दादरी हो तो। हमें ये न करना गाना बजाए तो साथ की कुका में जाए माजा। बेई बेई लगे ढेका ढाई मचाए तो बेई बेई कर लेबे, अपन कहाँ है यार? तुम्हें लड़ने का मन न हो तो फिर लड़ मार लो तुम। अरे हाँ भाई, हाँ देखो, गाना बजाना तो जिज्जी चलो, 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 ढोलकिया, हाँ, हाँ, भागो, भागियो ना। चलो, चलो, हाँ, भागियो ना भाई, हाँ, बैठो। ढोलकिया दे रे। ये ना मत जाओ कि ढोलक जा। काम धंधे ना। हो जा है। लो। कब तेज ना बज जाओ, लो, बजाओ। बजाओ, एक जाए, बजाओ। ते गाना गा जी। हाँ। ए जीजी ना तो देव जा ढोलकिया गा। हाँ, तुम बजाओ, तुम गाओ ते का के, गाओ। बजाऊं तो दो। हाँ, बजा। बनता ही क्या गाना उनसे? ते चुप रहो रे, बजा। गा। नीली पीली कोटी चोबे रे नस नस में, नीली पीली कोटी चोबे रे नस नस में। सास मोरे बस में, ससुर मोरे बस में। सास मेरी बस में, ससुर मेरा बस में। सैया नैया बस में, जाऊंगी सर्कस में। नीली पीली कोटी चोबे रे नस नस में। ओए गाओ। नीली पीली कोटी चोबे रे नस नस में। ए भाई, नीली पीली कोटी चोबे रे नस नस में। ए तो भाई, देखो भाई, ढोलक ना मार तेज बज जा। तुम्हें बसेता मिले ना मिले, लेकिन हमारे ढोलक ना बज जाते जब। ए, ओए, सुन तो ले। ये सास की कारी, रुक जाइयो, तैं भाई रुकियो। सुनियो, तैं रुको तो। काई, ते जो बता, ढोलकिया उगी है, तो कहाँ बीच में नचा नहीं दे रहा मुँह ते। नहीं बजने तेज है, तू मुँह पहली बात तो तुम नचो ना, ठीक है, दादरे हम आए हो रहे, हम तो नच नहीं रहे, तुम का नच रहे? अरे तो दादरे मैंने करवा, सब कछु लग गए तो। बोला गए 1 घंटा हो गया, दे, दे, मैंने नचा तो ते नचे। ए सालवा, तो नाचने सो डीजे मंगवा ले। अरे यार, तो अब तो दादे इतनी बंद हो जाए। ये तो मंद बुद्धि की सो नच नहीं उठे। ते रात के तो लाके मोटा तो ते। ए, हमारी ढोलक ना बज जा, हमारा दोस्त की, ठीक है। होगा दादरे लुगाई भाग गई रे। अगर लुगाई भाग गई, हम रात के तो जिंदा मार डाबी आज। हम मर जाएं, लेकिन ढोलक ना बजन दे भाई ते। हमारी देखो भाई, वो ढोलक ना बज जाते। सब बात है, समझा नहीं दिया अपने। देखो तो भाई, ये जे जे लड़मड़ रहे हैं, वो कैसे अपन कहाँ है, बुला लो। हमें तो ऐसा लगा कि ढोलक नहीं कि मंगा से मारे, वो भाग जावे। जाओ, भाग जाओ। हम लड़का मार डाली। ए भाई, यहाँ रुको तो। चलो भाई, यहाँ बसेता ले जाओ। बसेता ले जाओ। ओए, बसेता ले जाओ। हम ले जाएंगे। ले जाएंगे। तो भाई जी कैसे लगे लाए, हम तो जाइए नकटा, तुम खा लो अपने बसेता, अपनी लुगाइयाँ खवा दो, हमें नहीं खाए तुम्हारे बसेता। चलो, चल के देखिए, चलो। चलो, हाँ, ठीक है। अपना बना के कबो ना हम आबू तो दो। भाई तो बसेता नहीं चाहिए, धर जा। ए, धर जा बसेता। हाँ, हाँ, ये पता नहीं हो। बसेता, बसेता। ए, बाई, बसेता ले जा। बसेता खा ले, वहाँ खवा दे। हमें नहीं खाने तो बसेता। ए, बाई, यहाँ बसेता ले जाओ। हमें नहीं खाने। चलो, चलो। जा, भागो, भागो, भागो। बाई, बाई, यहाँ बसेता ले जाओ। जाओ, भाग जाओ तुम, भाग जाओ। कैसी तो कैसी है? ले, ले, मचा ले। दादरे बनाने। सही भाई, भाग जाओ। मुँह खुशिया। बाबू जानू। ए, कहाँ बाबू जानू ले जाते हैं? बाबू जानू। ए, कहू। कहू को यार, तुम्हें। मुँह तुम्हें गए भी तुम्हारे बाबू जानू, ठीक है? हमें अपने घर जाने। आज के बाद मैं तुम्हारे बाबू जानू। हम नहीं तो खून कर दे भी तुम्हारा। अरे यार, मैं तो यार सही हूँ ना। देखो ना, भाग जा, भाग जा इधर से बिल्कुल। भाग जा उसके। कैसी भाई, ये बेइज्जती ले, भाग जा। जा। तुम दो ही जने बाप बेटा पड़े रहो, तो ठीक है? बाबू जानू, रो ना। ए यार, इते आ जा यार, तुम यार, उधर डालो, का करना हमारा भैया तुम। उसके मत डाल तो। लगिया खुद डालने हमें और। हैं? मैं तो मर गया, फिर से तू मारा रहा रे आदमी।